सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी यूनिट 8 सबक 27 ग्रुपिंग ज़रिए टिरकमिन जा जुज़ा कढणु मश्क 8 10 11 फैक्टराइजेशन ऑफ ट्राइनोमियल्स यूजिंग ग्रुपिंग एक्सरसाइज 8.11 ॾोहिटुनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां टिनि रक़मियुनि जा जुज़ा कढण जा तरीक़ा सिखंदासीं, यानी ट्राइनोमियल जी फैक्टराइजेशन जा तरीक़ा सिखंदासीं ऐं उन सां लाॻापियल मश्क 8 10 11 जो पार्ट 2 कंदासीं। ॿारो पोएं सबक में असां 4 रक़मियुनि जा जुज़ा कढणु सिखियासीं। असांखे ख़बर आहे त उन 3 स्टेजिस में थींदो आहे। पहिरीं ग्रुपिंग करणी पवंदी आहे 4 रक़मे जी, उन खां पोइ उन्हनि ग्रुप मां कॉमन फैक्टर कढणो पवंदो आहे ऐं उन खां पोइ 2 टर्म्स बची हूंदा आहिनि ऐं उन्हनि 2 टर्म्स मां कॉमन फैक्टर वरी कढणो हूंदो आहे ऐं अहिड़ी तरह सां उनजी फैक्टराइजेशन करे छॾींदा आहियूं। भला जेकॾहिं असांखे 4 रक़मी न मिलियल हुजे ऐं 3 रक़मी मिलियल हुजे त असां उनजा जुज़ा कीअं कढूं? असांखे ख़बर आहे त ग्रुप बंदी सां असां 4 रक़मियुनि जा जुज़ा कढंदा आहियूं, पर हिन जा जुज़ा कीअं कढजनि? ॿारो तव्हां जेकॾहिं तव्हां यादि कंदो, असांखे ख़बर आहे त अलजबरा जेको आहे उहो जबरो मुक़ाबला मां निकितल आहे ऐं अल्फाज़ में जेको पहिरियों किताबु लिखियो उन नाले सां लिखियो। इन में जबर जो मुकाबल में आहे मुकमल करणु या पूरो करणु, जेका शइ खुटल या निकल या गुम थी वई आहे उनखे वापसि आणणु ऐं मुक़ाबला जो आहे बराबरि करणु। इहे 2 उसूल आहिनि अलजबरा जा। असां इहो बि ॾिठो आहे त जॾहिं असां सिंप्लीफाई कंदा आहियूं त असां में कुझु शयूं गॾु थी वेंदियूं आहिनि, मर्ज थी वेंदियूं आहिनि या हिक ॿिए सां कटिजी वेंदियूं आहिनि। सो दरअसल ही उन्हनि खे जबर दरअसल उन्हनि खे मुकमल करणु आहे, उन्हनि खे ॻोल्हणु आहे त उहे कहिड़ियूं शयूं जेके पाण में कटिजी वियूं या पाण में मर्ज थी वियूं, गॾु थी वियूं हिक ॿिए सां। सो उहे ॻोल्हणियूं आहिनि ऐं उन सां असां जेको आहे उहो हिन रक़मीअ जी फैक्टराइजेशन करे सघूं था। अचो त असां पहिरीं इहो ॾिसण लाइ ज़रब कयूं। असांखे ख़बर आहे त ज़रब कीअं कबी आहे। सो अचो त असां पहिरीं हिकिड़ी ज़रब कयूं। असां जेको आहे ज़रब कंदासीं x प्लस 2 खे x प्लस 3 सां। अचो त असां हिनखे जेको असां फाइल जो मेथड कयो आहे हिन सां कयूं। पहिरीं x ज़रब x थींदो x स्क्वायर प्लस उन खां पोइ आउटर x ऐं 3 ये थिया 3x, उन खां पोइ इनर 2 ऐं x 2x ऐं उन खां पोइ लास्ट 2 ऐं 3 ॿ टिकां 6। इहो असांजो थींदो हिन जी ज़रबपत। हाणे हिनखे वधीक जॾहिं असां सादो कयूं त असां वटि ईंदो x स्क्वायर प्लस 3 ऐं 2 थींदा 5x, 3 ऐं 2 5x थिया असांजा प्लस 6। हाणे जेकॾहिं असां ॾिसूं त हीअ त उहो ई एक्सप्रेशन आहे जेको असांखे शुरू में मिलियल हो। हिन में दरअसल 3x ऐं 2x पाण में गॾिजी 5x थी वियो, यानी इहे 2 दरअसल टर्म्स आहे जेके मर्ज थी आहे 5x में। सो जेकॾहिं असां हिन ॾिनल टिरकमे जे विचें रुकन खे टोड़े सघूं 3x प्लस 2x में, त असां जेको आहे उन हिकिड़े रक़मे हिन 3 रक़मे खे 4 रक़मे में मटाए सघूं था ऐं उन खां पोइ असां ग्रुपिंग करे हिन जा जुज़ा कढी सघूं था। सो अहिड़ी तरह सां ॾिठो त जॾहिं असां वटि 3 रक़मे मिलियल हुई त हीअ 3 रक़मे जो विचों रुकन जेको आहे या मिडिल टर्म उहो दरअसल 2 टर्म्स मां मिली ठहियो हो, जेको असां वटि 3x ऐं 2x आहे। जेकॾहिं असां हिनखे 2 उन्हनि रक़मुनि में भञूं त असां हिन जा 4 रुकन ठाहे ऐं ग्रुप बंदी करे असां जुज़ा कढी सघूं था। जनरल फॉर्म में जेकॾहिं अचे त हिनखे असां लिखी सघूं था त एक्स स्क्वायर प्लस ए प्लस बी एक्स आहे, 5 जेको आहे उहो ए प्लस बी आहे ऐं ए बी आहे, उन जा जुज़ा ही आहिनि। पर जेकॾहिं असां हिनखे हिन ब्रैकेट खे खोले लिखूं त उहो थींदो एक्स स्क्वायर प्लस ए एक्स प्लस बी एक्स प्लस ए बी, जंहिंमें असांखे 4 टर्म्स मिली वञनि था। यानी असांखे छा करणु खपे, विचीं रक़म खे 2 रक़मनि में विरहाइणु खपे जुज़ा कढण लाइ, जीअं असां ग्रुप बंदी करे सघूं। इहा त सम्झ में अचे ॻाल्हि, पर सवाल इहो थो थिए त कीअं विचीं रक़म खे 2 रक़म में विरहाइण जो हिकिड़ो तरीक़ो मुरतब थियल आहे, जंहिंजा 3 स्टेप्स आहिनि। पहिरें स्टेप में असांखे
ज़रब पद ॻोल्हियां कोफिशिएंट जी पहिरिएं ऐं आख़िरी टर्म जी, यानी फाइंड प्रोडक्ट ऑफ कोफिशिएंट्स ऑफ फर्स्ट एंड लास्ट टर्म। जेकॾहिं पहिरियों टर्म असांजो 1 आहे त लास्ट टर्म जेको आहे उहो बचंदो, उहो ई जेको आहे दरअसल उहो अदद हूंदो जेको असांखे खपे। उन खां पोइ हिन घुरिबल अदद खे फैक्टराइज़ कयो, यानी हुनजा जुज़ा ज़रबी रहो, पर ॿ जुज़ा ज़रबी ॿिनि खां वधीक न हुजनि, ऐं हुनजा मुख़्तलिफ़ ग्रुप्स ठाहियो। जीअं सम्झो त असां 6 खे त 2 ऐं 3 में करे सघूं था, 4 खे 2 या 2 ज़रब या 2 में करे सघूं था, पर जेको 12 आहे उनखे असां मुख़्तलिफ़ तरीक़े सां करे सघूं था, जीअं 2 ज़रब या 6 या 3 ज़रब या 4 या 1 ज़रब या 12। सो अहिड़ा असां ग्रुप्स ठाहींदासीं, डिफरेंट ग्रुप्स ठाहींदासीं जेके उन्हनि जे जुज़ा ज़रबे ते हूंदा। उन खां पोइ उन ग्रुप जेके असां ठाहिया उन्हनि मां असांखे सेट ॻोल्हणो आहे, फाइंड द सेट इन विच द सम ऑफ टू फैक्टर्स इज इक्वल टू कोफिशिएंट ऑफ मिडिल टर्म। यानी असांखे अहिड़ा 2 ॻोल्हणा आहिनि जंहिंजो जोड़ विचें टर्म जे ॾिनल ट्रक में जे विचें टर्म जे कोफिशिएंट जे बराबरि हुजे। यानी जेकॾहिं पहिरियों मुंड 1 आहे, जेको असांजे घणनि सवालनि में ईअं आहे, पहिरियों मुंड असांजो 1 ई आहे, त आख़िरी मुंड जा असां 2 जुज़ा ज़रबी रहूं ऐं अहिड़ा जुज़ा ज़रबी रहूं जिन में ॿिन्ही जो जोड़ विचें मुंड जेतिरो हुजे, यानी जेको मिडिल टर्म आहे उनजे कोफिशिएंट जेतिरो हुजे। आख़िरी टर्म जे फैक्टर्स जो जोड़ विचें टर्म जे कोफिशिएंट जेतिरो हुअणु खपे। अचो त असांखे वधीक सम्झण लाइ 30 जा फैक्टर्स कढूं। 30 हाणे असांजो प्लस थी सघे थो, माइनस थी सघे थो, सो ॿिन्ही जा मूं फैक्टर्स कढिया आहिनि। प्लस 3 जा थींदा 2 मल्टीप्लाई बाय 15, 3 मल्टीप्लाई बाय 10, 5 मल्टीप्लाई बाय 6, या -2 -15, -3 -10 ऐं -5 -6। ऐं -30 जा जेके मुमकिन जुज़ा आहिनि या जुज़ा ज़रबी आहिनि उहा आहे -2 × 15, -3 × 10, -5 6, 2 -15, 3 -10 ऐं 5 -6। हाणे जेकॾहिं असां हिननि ॿिन्ही जुज़न ज़रबी खे पाण में जोड़ कयूं त असांखे मिलंदो छा? 17। सो अचो त असां में ॾिसूं त हीअ असांखे ॾींदो 17, हीअ ॾींदो असांखे 13, हीअ असांखे ॾींदो 11, हीअ असांखे ॾींदो -17, छो त -2 -15 आहे, हीअ थींदो -13, हीअ थींदो -11, ऐं -30 जा जेके जुज़ा आहिनि उहे असांखे ॾींदा, हीअ ॾींदो असांखे +13, हीअ असांखे ॾींदो +7, 10 वॾो आहे त इन करे +7, हीअ असांखे ॾींदो 5 माइनस में आहे, 6 प्लस में आहे +1, हीअ ॾींदो 2 -15 थींदो -13, हीअ 3 -10 थींदो -7, ऐं 5 -6 असांखे मिलंदो -1। सो अहिड़ी तरह सां ॾिठो त असांजा मुख़्तलिफ़ जुज़ा ज़रबियुनि जो सेट जेको आहे उहो असांखे मुख़्तलिफ़ उनजो जोड़ ॾिए थो। इन खां अलावा ॿिया बि मूं 2 जुज़ा ज़रबी आहिनि जेके मूं कोन लिखिया आहिनि, उहे 1 × 30 थी सघे थो ऐं -1 × -30 बि थी सघे थो। अहिड़ी तरह माइनस में बि जेकॾहिं असां ॾिसूं -30 जा जुज़ा बि थी सघनि था, उहे असांजा थी सघनि था -1 × 30 ऐं उन खां पोइ 1 प्लस में हुजे ऐं 30 असांजो माइनस में हुजे -30। सो इन में बि जेकॾहिं असां ॾिसूं त असां छा करे सघूं था त हिन जो जोड़ थींदो 31, हिन जो थींदो -31, हिन जो थींदो असांजो 29 ऐं हिन जो असांजो थींदो -29। सो अहिड़ी तरह सां ॾिठो त असां मुख़्तलिफ़ जुज़ा कढी सघूं था ऐं उन्हनि मुख़्तलिफ़ जुज़नि जो जोड़ जेको आहे उहो मुख़्तलिफ़ थींदो। हाणे जेकॾहिं असांजे ॾिनल ट्रकमीअ में पहिरें ऐं आख़िरी कोफिशिएंट जी ज़रब उपत 30 आहे त उन में असां हीअ सभु सेट इस्तेमालु करे सघूं था। पोइ जेकॾहिं असांजो विचों कोफिशिएंट 13 आहे त असां जेको आहे उहो या हीअ इस्तेमालु कंदासीं या जेको आहे उहो 13 में +13 में हीअ आहे, हीअ 2 इस्तेमालु करे सघूं था। उहो असां ॾिसंदासीं त असां वटि माइनस वारो आहे आख़िरी टर्म या प्लस वारो आहे, उन हिसाब सां ॾिसंदासीं।
ऐं अहिड़ी तरह जेको आहे उहो जेकॾहिं असां जेको ॿियो आहे विचों टर्म त असां उन मुनासिबत सां उन सेट खे खणंदासीं। हाणे असां जेको आहे उहो विरहाइण जा टोटका ॾिसी सघूं था। हिन खे 5 साम्हूं रखी बोथ फैक्टर्स विल बी लेस देन कोफिशिएंट ऑफ लास्ट टर्म। जेको लास्ट टर्म हो उन जे कोफिशिएंट खां उन खां घटि हूंदा जुज़ा हमेशह तव्हां ॾिसो त उहे घटि आहिनि सवाइ हिकु सूरत जी जेका असां पोइ ॾिसंदासीं। ही सभु जेके आहिनि उहे जुज़ा जेके आहिनि उहे हिन खां घटि आहिनि। हिते बि सभु जुज़ा हिन खां घटि आहिनि। असां इहो अज़्यूम पिया कयूं त असांजो जेको आहे फर्स्ट टर्म उनजो कोफिशिएंट ठीकु आहे। इफ द कोफिशिएंट ऑफ मिडिल टर्म इज़ 1 मोर देन द कोफिशिएंट ऑफ लास्ट टर्म, जेको मूं तव्हांखे चयो, असां जेकॾहिं ईअं ॾिसी सघूं त जेको विचों टर्म आहे उन जो कोफिशिएंट आख़िरी टर्म खां वॾो आहे त उहो सिर्फ़ु हिकु ई वॾो हूंदो ऐं उन जे सूरत में असांजा जेके कोफिशिएंट थींदा उहे थींदा लास्ट टर्म ऐं 1। जीअं असां हिते ॾिठो त जेकॾहिं लास्ट टर्म 30 हूंदो त उनजा कोफिशिएंट थींदा 1 ऐं 30, उनजे करे ई 31 थींदो वञे जोड़ या -31। If the coefficient of middle term is 1 less than the coefficient of last term, यानी हिकु घटि हूंदो त पोइ असांजो थींदो -130 या 1 ऐं -30। If the coefficient of middle term is 1 less than the coefficient of last term, the factors are coefficients of last term and 1 with opposite signs. हिन में opposite signs आहिनि, हिन में ॿिन्ही जा same sign आहिनि। पहिरियों सुवाल जेको असां हल कंदासीं उहो आहे एक्सरसाइज़ 8.11 पार्ट 2 जो पहिरियों सुवाल। x² प्लस 6x प्लस 8 जा जुज़ा ज़रबी या फैक्टर्स लहणा आहिनि। असांखे ख़बर आहे त इहा त्रिरकमी आहे ऐं असां त्रिरकमी वारे तरीक़े सां हिन जा फैक्टर्स लहंदासीं। उन लाइ सभिनी खां पहिरीं असांखे जेको कॉन्स्टेंट टर्म आहे आख़िर वारो उन जा फैक्टर्स लहणा आहिनि, उन जा जुज़ा कढणा आहिनि। अहिड़ा 2 जुज़ा कढणा आहिनि जंहिंजो जोड़ विचें टर्म जे कोफिशिएंट जे बराबरि हुजे, यानी उनजे फैक्टर्स जो जोड़ जेको आहे उहो बराबरि हुजे 6 जे। सो अचो त असां फैक्टर्स लहूं। 8 जा फैक्टर्स थींदा 2 ज़रबिया 2 ज़रबिया 2। इहे जा मुफ़रद जुज़ा ज़रबी आहिनि, प्राइम फैक्टर्स आहिनि। ॿिनि हिसनि में करिणो आहे त या त 2 गॾु करे बाक़ी 2 बचंदा, या पहिरें खे हिकिड़ो करे ऐं ॿियनि खे आख़िरनि खे 2 गॾु कयां त थींदो या 4 ज़रबिया 2 थींदो या 2 ज़रबिया 4 थींदो। जेकॾहिं 4 मल्टीप्लाई बाय 2 खणंदुसि त हिन जो टोटल थींदो 6 ऐं हेठियां जो बि टोटल थींदो 6। सो मां को बि खणा को फ़र्क़ु कोन थो पए। सोचो त असां मथे खां शुरू कयूं। सो असां लिखंदासीं x², 6x खे 2 हिसनि में लिखंदासीं, 4x प्लस 2x इक्वल टू न ते प्लस थींदो, सॉरी ड्राहियां थो हिनखे, हिनखे मां ड्राहींदुसि ऐं हिते लिखंदुसि प्लस 8। ऐं हाणे मां जेकॾहिं ॾिसां त मां हिन जा फैक्टर्स कढी सघां थो। मां हिन मां कॉमन कढी सघां थो, पहिरें मां ऐं ॿिए मां। पहिरें सभिनी खां पहिरीं ॾिसंदुसि त 2 ग्रुप कहिड़ा आहिनि, हिकिड़ो हीउ ग्रुप ऐं हिकिड़ो हीउ ग्रुप। सो हिन ग्रुप मां x निकितो पहिरें मां, बचंदो मूं वटि x ऐं 4x प्लस 4, निशानीअ जो ख़्यालु रखंदुसि, ऐं प्लस हिन मां 2 कॉमन निकिरंदो ऐं हिन मां बि 2 निकिरंदो, बाक़ी छा बचंदो हिन मां, ॾिसूं था x प्लस 4। 4 कीअं बचियो, छो त 8 हूंदो आहे, दरअसल 2 मल्टीप्लाई बाय 4, 2 निकिरी वियो त बाक़ी 4 बचियो। हाणे असां वटि हिननि कॉमन मां ही 2 कॉमन आहिनि, सो इन खे असां कॉमन कढी ॿाहिरि खणी ईंदासीं। थींदो असांजो x प्लस 4 ऐं ॿी ब्रैकेट में बचंदो असां वटि x ऐं 2 प्लस 2, x प्लस 2। इहो असांजो आंसर आहे ऐं असां फैक्टराइज़ करे वरितो। एक्सरसाइज़ 8.11 पार्ट 2 क्वेश्चन 8, a² प्लस 3a माइनस 10। सभिनी खां पहिरीं असां -10 जा फैक्टर्स कढंदासीं, जेके आहिनि -2 प्लस 5 ऐं 2 मल्टीप्लाई बाय -5। इन्हनि ॿिन्ही सेटनि मां असां उहो सेट खणंदासीं जंहिंजो जोड़ असांखे +3 मिले। सो असां हिननि खे जेकॾहिं जोड़ करे ॾिसूं त असांखे छा मिलंदो, जोड़ कयोसीं त असांखे पहिरियों जो जेको जोड़ आहे +3 मिलियो, उनजे करे असां पहिरियों सेट खणंदासीं। उन सेट जे हिसाब सां असां जेकॾहिं हाणे हिन त्रिरकमी खे 4 रकम में लिखूं त उहो थींदो a² माइनस 2a प्लस 5a माइनस 10। 10 असांजो आहे 5 मल्टीप्लाई बाय 2। हाणे असां 2 ग्रुप ठाहिया, हिकिड़ो ही ग्रुप
ऐं हिकिड़ो ही ग्रुप हिन मां a कॉमन हिन मां 5 कॉमन उहो कढियोसीं त असांखे मिलंदो a -2 ऐं प्लस 5 कॉमन निकितो ऐं a -2 हाणे a -2 हिते बि ऐं a -2 हिते बि उहो कॉमन कढियोसीं उहो असांजो हिते कॉमन अची वियो बाक़ी हिते बचियो a ऐं हिते बचियो 5 a + 5 सो अहिड़ी तरह असांजा ॿ जुज़ा ज़रबी निकिरी आया एक्सरसाइज 8.11 पार्ट 2 क्वेश्चन 10 x स्क्वायर माइनस 2x माइनस 15 सभिनी खां पहिरीं असां कंदासीं माइनस 15 जा जुज़ा जेके आहिनि असां वटि -3 × 5 ऐं 3 × -5 छो त हिते माइनस आहे तंहिं करे को हिकिड़ो माइनस हूंदो हाणे असांखे अहिड़ो जुज़ो खणणो आहे जंहिंजो जोड़ -2 हुजे हिते ख़्यालु कजो हिते माइनस आहे सोचो त असां ॾिसूं असांखे कहिड़ो खपे हिन जो +2 आहे पहिरियों जो ॿिए जो -2 आहे सो असांखे -2 खपे हुनजे करे असां हेठियां जुज़ा कयां इन जे हिसाब सां असां टे रक़म खे 4 रक़म में लिखियो x² + 3x ऐं -5x ऐं -15 जेको आहे उनखे असां ॿ ग्रुप ठाहिया 15 असांखे ख़बर आहे त -15 -5 × +3 थींदो हिन मां असां कॉमन कढियो x हिन मां असां -5 कॉमन कढियो हिते बचंदो x + 3 ऐं हिते बि x - 3 x + 3 हाणे x + 3 ॿिन्ही में कॉमन आहे सो इन्हनि ॿिन्ही टर्म्स मां x + 3 खे ॿाहिरि कढियोसीं बाक़ी असां वटि बचियो x - 5 ऐं इहो ई असांजो आंसर आहे ऐं असां जुज़ा ज़रबी लधा आहिनि हिन ॾिनल एक्सप्रेशन जा ॿारो असांजे टेक्स्ट बुक में भले विच में या एक्सरसाइज़ में जेके बि सुवाल ॾिनल आहिनि टे रक़मनि खे फैक्टराइज़ करण जा उन में पहिरीं रक़म जो कोएफिशिएंट हिकु ई आहे सो अचो त असां हिकिड़ो अहिड़ो सुवालु हल कयूं जंहिंमें पहिरें टर्म जो कोएफिशिएंट हिकु न हुजे त जीअं असांखे ख़बर पए त जेकॾहिं कोएफिशिएंट हिकु न आहे त जुज़ा ज़रबी जेके कढणा आहिनि असांखे उहे प्रोडक्ट जा कढणा आहिनि कांस्टेंट टर्म ऐं पहिरें टर्म जे कोएफिशिएंट्स जा सो अचो त असां इहो सुवालु हल था कयूं 6x² - 12 - 14x इन खे हल करण लाइ असांखे ख़बर आहे त सभिनी खां पहिरीं असांखे छा करिणो आहे ॾिसणो आहे त छा हिननि में कुझु कॉमन त कोन्हे सो असां जेका नोटिस कयूं त 6 12 ऐं 14 टेई ॿिनि सां वंडिजी सघनि था टेई ॿधी अंग आहिनि सो असां हिन मां ॿ खे HCF तौरु कॉमन कढी सघूं था नोटिस 6 12 ऐं 14 जी HCF 12 थींदी 2 असां उनजे करे कॉमन कढी सघूं था असां 2 कॉमन कढियो त असां वटि बचो 3x² - 6 - 7x हाणे असां जेके जुज़ा कढंदासीं छा 3 ऐं 7 जा कढंदासीं ख़्यालु कयो त 7x जेको आहे उहो कांस्टेंट कोन्हे असांखे कांस्टेंट जा करणा हूंदा आहिनि हमेशह असांखे कांस्टेंट खे आख़िर में लिखणो हूंदो आहे सो असां ॿिन्ही खे जूं जायूं मटायूं था ऐं हिनखे लिखूं था 3x² - 7x - 6 ऐं हाणे असां जेके जुज़ा कढंदासीं असांजो जायूं मटायूं आहिनि छो त असांखे कांस्टेंट आख़िर में खपे सो अहिड़ी तरह असां जेके हाणे जुज़ा कढंदासीं उहे कढंदासीं 3 ऐं -6 जा यानी -18 जा उहे थींदा असांजा जेका 3 × -6 त हुनजो -3 थींदो 2 × -9 जो -7 थींदो अहिड़ी तरह +3 ऐं +7 थींदो असांखे जेको आहे उहो ई खपे 2 ऐं -9 जीअं असांखे -7 मिले सो अहिड़े हिसाब सां हिनखे असां 4 रक़मी में लिखियो 3x² - x + 2x - 6 अहिड़ी तरह असां हिननि खे ॿिनि ग्रुपनि में ठाहे इन्हनि ग्रुपनि मां हाणे हितां असांखे मिलंदो 3x कॉमन मिलंदो ऐं हितां मिलंदो 2 कॉमन असां कॉमन कढिया उहे हाणे असांखे हिते ऐं हिते ॿिन्ही में x - 3 मिलियो हाणे 2 अॻु में ई हो x - 3 हिन मां मिलियो ऐं बाक़ी हितां बचियो 3x + 2 अहिड़ी तरह असां जा टे जुज़ा कढी छॾिया इहो असांजो आंसर आहे ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा हाफ़िज़